आर के दिलवर जी जीता और पुरस्कार दिला बनी हार्दिक शुभकामना बा देखो न कबो कबो निमनो काम करबो न बेमन के बिगड़ जाला हेलो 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 हमारे घटा है संगम बागी जी पुरस्कार दिला बनी हार्दिक शुभकामना करते हैं भोला दानी बनवले रहे हथिया के मनोज यादव जी बानी स्वर्गीय वीरेंद्र यादव जी के सुपुत्र बानी बिलारी से बहुत बहुत पुरस्कार हार्दिक शुभकामना हथिया के सूढ़ पावला और मनुष्य के तनवा सब बता पहले ये बाबा भाव प्रेम कुछ लेकर नहीं आई टीका कौड़ी अछत चौरा से टीका कौड़ी अछत चौरा से नरेंद्र दुबे जी के जवाब में दिवाकर दुबे जी 100 रुपया पुरस्कार दिला बनी बाबा का बार बार गोड़ लगता है जा जवाब में बनी है और रौरा पूजा मुसलम पूजाला जहां जहां जाए बाबा सब जाला संग संग बाबा है गौरी बाबा का गोल लगी पूजी गिरी जी के पौरा के कौन गिरी जी रहला के बादू ना चीज पूजी विजेंद्र जी के पौरा के कई बार पौरा वीरेंद्र यादव जी ही नगर के बानी कवि जी एगो माला ले ली हमरा जय हो कवि जी अमन यादव जी पुरस्कार दिले बनी हार्दिक शुभकामना बा देखी रवा सब पीछे घुमाए कहत नहीं हमरा तो दिक्कत बा तब का अभी तो ठीक बा गर्दन हां केहू बोला तो भेंता हां बोली दुर्गेश भाई ठीक बा आ कबो कबो गर्दनिया के नसवा में सिर बेमत हो जाला तो सेटे घुमावे पड़ला भेंता हो जाते दी हो जाते दी पूरा टाइम लगेगा ना ना कम कम देर कम ज्यादा टाइम समय नहीं ज्यादा समय नहीं बर्बाद करे कम कम देर में संग संग हमारा प्रमोद बाबू आयल बड़े प्रमोद यदुवंशी गायक महोदय तने आओ मंच पर लिट्टी के जोड़ा ना रहले मेरा लिट्टी किया देला अच्छा स्वर्गीय चाचा जी के छोट भाई बानी रामायण गावक बा चाचा जी का आदेश बा रामायण गायब जा तब का जस्ट रामायण शुरू हुई तुरंत होई तारा हितई खातिर धइल भाई संजय एक्सप्रेस के भाई बनी रामजी यादव जी संगम बागी जी पुरस्कार देने हार्दिक शुभकामना करते हैं जा जय हो हमारा शिष्य बड़े गुड्डू व्यास तीखा तने आओ एक्सप्रेस जी के नाम पता रखे वो माला दिया भगवान भोला दानी बनौले रहे सैकड़ों सैकड़ों पुरस्कार भी आई हर दल लोग भी पुरस्कार देनी भोला दानी बनौले रहे जय हो चलो माता जी के घोराओ चल चले के बाप बिरहा ठाट में कैसे हुरका बजौले हम हुरका लगी इतना गवल जी कि हुरका ही बजौले रहे हम लइको से कहत नहीं कि बबुआ अरे सत्यनारायण भाई बोलैले ने का जय हो सत्यनारायण यादव जी बानी कछुआ रामपुर
पछुआ से पुरस्कार देनी बहुत बहुत हार्दिक शुभकामना करते जा जय हो होला दानी बनौले रही आहा एगो लड़का के हुरकुआ धके माइकवा धैलर लन हां तो कहता नहीं कि बबुआ बबुआ जब हुरकुआ हमारा आगा पछा होता नु हां तुहू आगा पछा कर हां वो ठीक रहल कि कोनो जादू जी ना रहले हां तो आगा पछा करते करते लास्ट में तोने हुलान हुले तो भड़क रे हुरकुआ भड़क जाई जने जैसे बास की भइल बा बिरहा ठाट में गोलर ले हमरा ओम प्रकाश यादव जी बहुत पहिले आहा